जेका हू बहू इन्ही मारवी छोरी जे मुहां रहिया किताबड़ा कच्छ में खणी स्कूल पई वञे। इन गंदी ज़बान सां मुंहिंजी मारूअ जो नाम बकवास बंदि कर रे। बस साहब खान बस बस। आई न पुछते लत हारी आही त छा थी पियो मुंहिंजे लाइ त तूं वॾेरो आहीं। मूंखे उन नथी लॻे मूंखे बुख नथी लॻे अलाए कहिड़ो मुते जादू कयो अथई। सुण सुण फसी वई है तूं संदिल सुण पर न रहो मूंसां मिल सुण तू भी तो मुंहिंजो सावा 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 सावा। सुण सुण फसी वई है तूं संदिल सुण। यार हैदरी मना जीरा हूं ना। हाँ हाँ जिंदा है अञा। फिरकार जो एड़ा तई परू पुट त पादर त खाईंदे न। दिली पूरा पूरा लाख तो जहाज लताड़ींदी पानी दिते ने छड़ो वारी सा भरियो पियो। अना जी ऐनक लाए ॾिसंदो तो अॼु बि तव्हांखे सिंध जी हर औरत बागुल बख्तावर ऐं बेनज़ीर नज़र ईंदी। और मां गुलाब जो तॾो खणंदुसि तॾो जे मारणो अथई त सीने में मार। मारवी के कुछ भी थियो ना तो कुछ हवेली के बाहर ॾेई छॾींदुसि। थी वञो शिविर शैतान मरहबा परवान। साहब खान जी गोली न सिर्फ टूकी तोड़ी बल्कि अंधी भी होती है। ये गुरबत ही तासा जो सबक वड्डो नो है। वडेरा सिंध जी मारवियूं पंहिंजो ही सिरचा एड़ा हजार सिर कुर्बान करे छॾींदियूं आहिनि। मारवी वाकई मुंडा रुकी वई आई का। मां मारवीअ जी कबर जी मिट्टी सुकण खां पहिरियां आई जेकॾहिं उनजो पलाद न कयो तो मूंखे इन सिंध धरतीअ जो पुट न चइजां। ई पग मथे ते कोन पाईंदुसि जैसी ताई पंहिंजे पग धड़ी पुट जो पलाद न कया। मां पंहिंजी लोही लज जी उतरी मुहाफ़िज़ आहियां जेतिरी सिंध जी मारवी। वडेरा